आग लगी आसमान में। और झुर झुर पड़े अंगार। संत नहीं होते जगत में तो जल जातो संसार, होते जगत में तो जल जातो संसार। हाँ, संतां की पदवी सब ऊंची बताई है। एक जगह लिखे है, सबसे बड़ा है संत, दूसरा नाम है, तीसरा 10 अवतार जिन्हें प्रणाम है। ब्रह्मा विष्णु महेश सकल संसार है। अरे। हर हाँ पलटू इस जगत में सबका सरताज ए संत है। सबका सरताज ए संत है। बतावे, सबूं बड़ा संतां की पदवी दी है। जी हाँ, एक बार सुणबा की बात बताऊं, भगवान विष्णु माळा फेरा, ध्यान धरा। नारद मुनि पूछ्यो, भगवान तीनों लोकां में थांको ध्यान धरे, थे कुण को धरो? यान को कुण है जका की थे माळा फेरो? भगवान विष्णु के, नारद, म्हारूं तो बड़ा कई बैठा है, एक नहीं है, कई बैठा है। अबे नारद जी कहे, भगवान वो थाऊं बड़ो है जको मने बार को बार दिखाओ, कुण है? भगवान कियो, नारद जी, कोई समय आबा द्यो, दिखास्यूं, म्हारूं बड़ा है जका ही दिखास्यूं। अब देखो, कई वर्ष निकल्या और नारद मुनि अपना अठे मृत्यु लोक में आया। भ्रमण करता करता एक नगर में बड़्या। बी नगर के मायने कोई सेठ हा, सेठां के धन संपत्ति घणी, मकान मोटो बणायोड़ो, पण एक बात की कमी ही, कोई आस औलाद कोनी। सातों प्रकार को सुख सगळी जगह मिले कोनी। नारद मुनि जार वां की सेठां की हवेली में बैठ्या, मोटी हवेली पण कोई चुणक बुणक कोनी, किलकारी कोनी। नारद मुनि सेठां ने बुलार पूछ्यो, सेठां, आ काई बात है? हवेली मोटी है पण कोई बिल्कुल शांति कियां है? सेठ जी हाथ जोड़ कियो, नारद जी, काई बताऊं, भगवान एक बात की कमी राख दी, कोई संतान कोनी दी। नारद मुनि के, भलो सोच करियो, मैं तो भगवान के कन्ने रहूं 24 घंटा, बाहर जाऊं अर बाहर की बाहर ही अर्जी लगाऊं। हो जासी। सेठ हाथ जोड़ के, नारद जी, बहुत बड़ो काम कर दियो। अब नारद मुनि भाग्या भाग्या गया जार भगवान विष्णु ने के, भगवान, एक अर्जी सुणो। कियो, काई? कियो, फलाणा नगर के मायने फलाणा नाम को एक सेठ है, बीके एक संतान देवो आप। संतान होणी चाहिए बीके। भगवान विष्णु देख के, नारद, काई बताऊं, बीके तो भाग्य में संतान को सुख लिख्योड़ो ही कोनी। संतान बीके भाग्य में लिख्योड़ी कोनी उम्र में। अर देवो म्हारे हाथ में कोनी। अब नारद जी फीका पड़ गया। कियो, भगवान, कियां जी आई? अरे कियां काई, बीके लिख्योड़ो कोनी, बैठो बेठी। अब नारद जी फीका फीका पड़ पाछा आया। सेठ पूछ्यो, काई नारद जी, म्हाली बात को जवाब ले आया? नारद जी के, सेठां, काई बताऊं, मैं अर्जी तो लगाई, पण म्हाली अर्जी तो फेल होगी। भगवान तो कियो कि सेठ के संतान को सुख जीवन में कदे लिख्योड़ो ही कोनी। अब सेठ ही फीका पड़ गया। भाई उपाय काई है? भगवान के आगे जोरी कुण की, हरी करे सो खरी हुए। अब नारद जी गया परा। अब देखो सुणबा की बात है, कई वर्ष निकळ्या, अर बी नगर के मायने कोई तपेश्री संत आया, पाड़ा मूं तपर आया। बी नगर के मांय आर हेलो पाड़्यो, गुवाड़ में आर। एक रोटी देवे जका ने एक बच्चो और दो ही रोटी दे जका ने दो ही बच्चा। सेठ वेले उठर, जल्दी उठर दुकान खोलता। बा आवाज कानां में पड़ी सेठां के, अर सेठाणी ने खिनाई, ये जल्दी भाग, कोई दूजो पूग जाए तो। और के जरूरत कोनी, सेठां के जरूरत ही। जल्दी भाग। अब चार रोटियां बच्योड़ी ही रात की, अर ले जार बा संतां के झोली में राळी। अर संतां को तो वचन इयां को ही हुआ है, इयां निकळ जाए तो इयां ठीक है, अर बियां निकळ गयो तो बियां ठीक है। हाँ। एक बार बाबा जी ने कह दियो के ओ सांगले आळा भजन बोले, जठे तो मैं मूतां ही कोनी। कियो, तू भाई मूतजे मती, जो पाइपड़ी लगाणी पड़ी पछे, है ना? हाँ, मतलब वचन यान कोई हुया करे। अब संतां का वचन हूँ सेठां के 9-10 महीना हूँ यार एक लड़को हुगो, 12 महीना 1.5 साल निकली अर एक और हुगो। मतलब चार रोटियां दी संतां ने, अर चार बच्चा सेठां के संतां के वचन होगा। चार बच्चा हुआ और कई बरसां बाद में नारद जी भ्रमण करता करता मृत्यु लोक में आया, अर बी नगर में बड़्या, अर सेठां की याद आई। अरे, ई गांव के मायने पुराणो भगत है आपणो सेठ, बीके घरां चालां। अब नारद जी जार बा सेठां के घर में बैठ्या, जो वे छोटा छोटा टाबर है ना, कोई तो नारद जी आळा जटा पकड़े, कोई चोळा आळी जेब में हाथ घाले, चोक देता तो कोनी जाया, कोई बीणा आळो तार बजावे। नारद जी विचार करियो, थारी जै हो जाए, सेठां के तो हा ही कोनी। एक तो नेड़ा डूंकड़ा ही कोनी हा, एक तो कोई पड़ोसियां का लिया या कोई ठिकाणा मूं लिया या कुण का है? नारद जी सेठां ने बुलार कियो, सेठां, उरा आओ। कियो, काई? कियो, ए टाबर। सेठ के, नारद जी, अब तो मन्ने ही ठा पड़ गयो, भगवान कन थांकी चाले ही कोनी अती की। अरे म्हारा ही है, भगवान दिया मने। अर नारद जी ने आई रीस, एडी हूँ ले चोटी ताई नारद जी घासलेट को पींपो झूपे जियां झूपगा। रीस आई। अर भाग्या भाग्या जार भगवान विष्णु ने कहे, भगवान, म्हारे साथ में अतो धोखो। मने तो कियो कियो बी सेठ के लिख्योड़ा कोनी, म्हारूं छाने बीने चार बेटा दे दिया। भगवान कियो, नारद जी, मैं कोनी दिया, देबाळो कोई और है। नारद जी के, और कुण है, थे ही तो दिया। भगवान कियो, नारद जी, मैं थाने जिनाड़े कियो ना, म्हारूं बड़ा तो कई बैठा है, म्हारूं बड़ो है ना, वो दियो है, म्हारे कन कोनी देबा ने। अर नारद जी के, मने तो आज को आज दिखाओ वो बड़ो कुण है, मैं तो आज को आज देखूं बीने बड़ोड़ा ने, मैं तो अता दिन थाने ही जाण मिल्या। जण भगवान विष्णु नारद जी ने ले रवाना हुया, ले चालो दिखाऊं वो बड़ो कुण है। रवाना हुया, चालता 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 भगवान विष्णु जमीन पर बैठ र लोट्या, बालू रेत के मांय लोट्या। जण नारद जी पूछ्यो, भगवान, काई बात हुई? कियो, पेट में दर्द हो गयो। तो कोई उपाय? कियो, कोई मिनख को काळजो हुवे जण पेट दूखतो रे, नी तो भाईड़ा नारद जीव जाए। अब नारद जी भाग्या भाग्या जार के, थोड़ो थांणो काळजो दीजो, भगवान को पेट दुखे। भाईड़ा दुखो तो दुखो ही बोले। के रामेश्वर जी, थांणो काळजो द्यो न, भगवान को पेट दुखे, भगवान मरे। भाया रे, मरो तो मरो ही नहीं, काळजो कुण देजी? अब नारद जी भागता भागता पसीना कर लिया, पण आ कोई कोनी कियो, ल्यो मैं काळजो दे दूं। अर नारद जी भागे, बीने जार पूछे, बीने पूछे, भागता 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 बाई संतां कन पूग्या, जका संत कियो एक रोटी देवे जका ने एक बच्चो और दो ही रोटी दे जका ने दो ही बच्चा। बा संतां कन पूग्या। अर वे संत पूछ्यो, नारद जी कियां भागो हो? कियो, भगवान का पेट में दर्द है। तो कोई उपाय? कियो, मिनख को काळजो वे नी, जण पेट दूखतो रे। ओ बठे चिमटो रोप्योड़ो हो। बे संत जका दियो चीरो काढ काळजो दे दियो, ले जाओ। अब नारद जी भाग्या भाग्या गया बी काळजा ने लेर। भगवान कन गया जको भगवान पहली तो लोट पलेटा करा, अर नारद जी गया जर शांति हूँ बैठ्या। कियो, ल्यो भगवान, काळजो लियायो। भगवान के, नारद जी, अब तो पेट दर्द मिट गयो, अब कोनी दुखे। एक काम करो, जका कन ल्याया न थे काळजो, बीने पाछो दियाओ। नारद जी के, पाछो कतण दियावां, चीलड़ी में बांध र मेल दियां, करी और दुखबा लाग जाए पेट को काई। भाई दवाई खन्ना वजन ले ही लेवे। कियो, नहीं, पाछो दे रहो। अब भगवान खिनाया नारद जी ने, वो काळजो देवा। नारद जी भाग्या भाग्या गया जार बा संतां ने के, संतां, भगवान को पेट दर्द मिट गयो, वो काळजो थे पाछो ले लो। बे संत के, भाई दे दियो जको दे दियो, पाछो मत दिया ही करो, पाछो कोनी ल्यो। ए चार चीजां है ना, तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह। अरे परमार्थ के कारणे रे चारों धारी है देह। हाँ, जियां बरसात हुवे ना, आपां घरे होद के मायने टैंकर नखावां ना पाणी को, जण 400 या 500 रुपया ले, दूर हूँ ल्याओ जण 800 1000 ही ले। एक टैंकर पाणी का रुपया लागे। अर वो बरसात बरसे अर वो लेबा लाग जाए जणा चुक्या करे, है ना? हाँ, बीकी लीला अलौकिक है। तरवर आपां ने फळ देवे, छाया देवे, लकड़ी देवे, पण आपां कनूं ले कीं कोनी। लेवे बे ही है जका आपां ने ल्यार दे ना बिचला, बे ही, बाकी सरो दरखत आपां कनूं कोनी लेवे। ई वास्ते नारद जी भाग्या भाग्या जार भगवान विष्णु ने कहे, भगवान, एक संत दियो है मने काळजो, अरे बे पाछो फेर कोनी ले। जणा भगवान कियो नारद जी ने, नारद जी, जका काळजा दे, वे बेटा ही दे। वो काळजो नारद जी थां कने ही हो, मैं थाने मरबा कोनी देतो, मरबा थोड़ी देतो, पण थे लोगां कने भागता फिरिया, तू काळजो दे, तू काळजो दे, है ना? थाऊं काळजो कोनी दिरीजो, अर जका काळजा दे, बे बेटा दे। ई वास्ते संतां की पदवी सब ऊंची बताई है। हाँ, केवे। ओ जी अगम घरी। एक जोगी और सुणाऊं। ओ जी अगम की नींद में रे जोगिया, कोई बिरला ही मौज उड़ाए। अगम की नींद में नी जोगिया, मौज उड़ाए। हाँ, बिरला मौज उड़ाए जोगी आई, बिरला मौज उड़ाए। अगम की, अगम की नींद में रे जोगिया बिरला मौज उड़ाए। सोया असंग नींद में रे जोगिया, कुण जगावण जा। सोया असंग नींद में नी जोगिया, कुण जगावण जाए। कोई किसी की ताकत नहीं रे जोगिया, सो आप जग जाए। अगम की नींद में नी जोगिया, बिरला मौज उड़ाए। जागे तो सोवे ना। जागृत नहीं रे जोगिया, तुरिया में सेज समा। हाँ, मैं खटके की नींद में ओ जी जोगिया, अब सोया पाछे डर नाय, अगम की, अगम की नींद में रे जोगिया, बिरला मोज उड़ा। देवनाथ गुरु देव मिल्या रे जोगिया, हाथ पकड़ ले गया। देवनाथ गुरु देव मिल्या जी जोगिया, हाथ पकड़ी ले गया जी। मान लखे गुण सेन में, मान गुरु शिष्य एक है रे जोगिया, वाणी बिलास थक जाए अगम की। नींद में जी जोगिया, बिरला मोज उड़ा दे। बोलो गुरु महाराज की जय हो। अगम की नींद में रे जोगिया, कोई बिरला ही मौज उड़ाए। बिरला ही। हाँ, सबड़ा की कोनी बात। केवे, सोया असंगत नींद में कौन जगावण जाए, कोई किसी की ताकत नहीं, सो आपे ही जग जाए। अगम की नींद में रे जोगिया, कोई बिरला ही मौज उड़ाए। सोवे तो जागे नहीं, बी नींद में सोया बाद में कोनी जागे। सोवे तो जागे नहीं रे, जागे तो सोवे नाय। जको जागतो है वो कोनी सोवे। अर जागण सोवण से परे, सो निज जोग मिलाए। अगम की नींद में रे जोगिया, अब बिरला ही मौज उड़ाए। स्वपन से सोपति जागृत, अति दूर तो पसारो है काल को। सोतो रेवे चाहे सपना में रेवे, अर चाहे जागतो रेवे। पण तुरिया कणे है तो वो सुमरण चालू ही रे, चाहे जागतो रे, चाहे सपना में रेवे, चाहे नींद में रेवे। हाँ, तुरिया में सहज समाय, बेखटके की नींद में रे सोया पाछे डर नाय। बठे जार सो जाए ने, पछे कोई डर। देवनाथ गुरुदेव मिल्या, देवनाथ गुरुदेव मिल्या, हाथ पकड़ ले जाए। मान शिष्य गुरु एक है, बाणी विलास थक जाए। अगम की जोग नींद में रे जोगिया, कोई बिरला ही मौज उड़ाए। बोलो गुरु महाराज की जय हो। अब और कोई फरमाइश?